के कहीं आहो पीली कह तू तो ठोक देती कीली आहो पीली हमरा के तू कुकुर कहला हो आ हम तारा के कह दी आहो सुअर काहे बोले लायतना फुहर आहो सुअर लेकिन ना बबुआ कहतन कि गंगा नहैला से पंडित जी तर गइले लेकिन हई गदहा न तरल जकर पानी में घर बा आ कादू शंख बजैला से साधु बाबा तर गइले आ हई गदहा न तरल जकर शंख जैसन सो तोरे वो गदहा बन जे को दही बन जाता रो हेको अच्छा तू हमरा के गदहा बनैला हो ना भगलो आई हो तारा ये बुझाता तारा हम लगवा इनका हम गदहा लोकनी भैया तारा हम गदहा लोकनी हो ए त गदहा के रोल को के देखाई तारा के हो उनकरे को भैया आई ले वाले चार आदमी संग रहनी लगी बाकी ये दोनों झलो ये कबे आप ना भइल घरे रियाज कराई लगी देखी ना बाबू ध्यान दो यहाँ के इतना ना बोल देता नहीं जितना मालो जाल ना बोलेला लेकिन सोचे वाला बात बा भैया रउआ हमरा के कादू कहत नहीं कि साटा ना होई अब बताइए ए भैया रुको हो तारा देना सा सटा दियाला रुको हो महीना में एक ई कहत है कि हमर साटा ना होई अभी तक ले हम चोटी कटवा का नाम सुनले रहनी ई साटा कटवा केने से आ गइले अरे हुए छोटी कटवा का छोट भाई छोटा कटवा हुए महीने में कोको सट्टा होला पूछे काय होला कहत है कि दू साटा होला पौनाई छोड़ के कौन प्रोग्राम होला तर बता खाली अपन लिस्टवा दिखा देब नु ओए साटा का लिस्टवा हां तो तहर फट जाई करे जवा लेकिन शायर बोला तारो तू जितना शायर बोला तारा बबुआ हां ओ से बेसी नाच के कोनो लवंडा शायर बोलेला बोलेला कि ना बोलेला लेकिन का करम भैया जब जैसन तब तैसन और ना करे तो मरद कैसन शायर बोला तारो लही तारा शायर के जवाब लो जब आपन वीरान हो जाई तो दोसर दया का करी जब ढल जाई चेहरा का पानी तो पहिन के कपड़ा नया का करी हे तूफानी भाई कीचड़ों में खेली तो कमल हो एकर पर तो तारा ऐसन बेहाया का करी एगो शायर बोला जाला तो कहत रह कि धन मना साउंड वाला भैया के माइक थमा देले बड़ा मुंह तो लगा गाले तरह ओ तहरा बुझाते ना तू बेयास बनत रह आई सुर देखत रह तू आई हम लगवा सुर में बतावे खातिर सुर देखत रह आई हम हमर सुर देखत रह ओकरा खातिर तारा मड़ई में सुर खातिर तारा सुर बुझाई हां सुर खातिर सहूर में रहे पड़िए बाबू देखी ना ई शायर बोलत रहे अच्छा तू हमरा के दू बेर कहला ह कुकुर कहला हन कि ना जे हे कुकुर के हे कुकुर के दू बेर कहला है हम तहरा के कही तू हमरा के माने कुकुर बोला पीला कहला ह हम तहरा के कही आहो पीली कह तू तो ठोक देती कीली आहो पीली खैरा का किली लेकिन शुक्र मनावो इका के एक राउंड हम छूट का दे देनी हो ई बुझाई लगे मुड़िए पर चढ़ जाई है शुक्र ही है मनावो भैया कि गुड्डू भाई के द्वार पर बा गुड्डू ब्यासी के द्वार पर प्रोग्राम हुआ होता एह बेरा हमनी खूब आपस में गारागारी कर ले अपना अपना घरे चल जाए अब बिहान भइला जानते नहीं लोगवा का कही का कहिए भाई दोनों के दोनों एकदम ललस अरे दोनों हितवा खबाउरे रहल लेकिन का पूछला बानी बोलत नहीं है हमरा के तू कुकुर कहला हो आ हम तारा के कह दी आहो सुअर काहे बोले लायतना फुहर आहो सुअर
लेकिन ना बबुआ कहतन कि गंगा नहैला से पंडित जी तर गइले लेकिन हई गदहा न तरल जकर पानी में घर बा आ कदू शंख बजैला से साधु बाबा तर गइले आ हई गदहा न तरल जकर शंख जैसन सो तेरे वो गधा बन जाऊ को दही बन जाता रो अच्छा तू हमरा के गदहा बनैल ह ना भगलो आई हो तारा ये बुझाता तारा आई हम लगवा इनका हम गदहा लोकनी भैया तारा हम गदहा लोकनी ह ए त गदहा के रोल को के देखाई तारा के हम उनकरे को जो मांग के देख ली डरा गोल बा सर बोला तारा बबुआ झल भैया कौनो बाघ ना होगा कि खा जाइब कौनो शेर ना होगा कि चबा जाइब आज गावत तू कितना गावत तारा गावते गावते वो रा जाइब आ होई खानदान पर बोलत तारा हे खानदान पर बनत तारा अभी दीपक गिरी के नेव उठल बा देवाल उठे द मैं खानदान लेके दबा तारा खानी अब हम बोले लगी हो तो झाल भैया तो जा तो बोलल नहीं खा जा अब बोलत रह जा तो झाल नहीं खा पा अरे छोड़ो बबलू के बात हटाओ पैसा पूरा डाल हो जाता आ यही पर कहत रहे कि बाहरे बेस बाहरे तू गोला गावे का लूर ना बजावत तर लोला जाए मर्द तारा खानी अनपढ़ बड़ा कहिया पत्तल बिनवा लोगे रे भाई हम जन्नी है कोनो बढ़िया बेया से दुगोला बा लेकिन है चिपरी पाथा वाला बेया से दुगोला रही भाई हम अरे महाराज हम निकल तार गावल हो तू हम गणेश बंदन गनी हो तहार गावल हो तार गावल हो दिखाई हम यूट्यूब पर सर्च मार के दिखा दो हां तेरा कतनी गा के छोड़ दे हम गाना गईनी हो हम सरल लय गईनी हो बताई सरल लय बा कितना दिन मार्केट में बाजल हो कि ये कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया उहो दिल लागल बा तोरे से ई सरल लय है एपो मनोज शर्मा का सर्च मार के देखो कितने दिन पहले गावल हो बड़ा हो कितने दिन भैया पूछो के अरे इनका से तो निमन कर मेहरारू गीत गावेली ऊ गावेली जनी जे कमाए खगड़िया पिया हमार लिए तारा नायका सुने के मन बा अच्छा अच्छा भैया ई नायका गाना इतने ना गाना गा के माहुर हो गईले मिसरी गाना गा के गाना गा के कहले गई माहुर हो गईले मिसरी तो धरती पयाई के ए तू खाली भैया रउए से कहो कि धरती पयाई के ए बबुआ जीवन बनाए रे पागल